सन वेड़ी चा मुझे मारने जा। आई घोड़ा यो पिणे मुझे बेवा थियण ताणी इए ही हुंदो। उन जो सोट ईदू तुंजो सोरो बि अहिड़ो ई अथई। चाची भला मुझे बाबा के विच में आण जो केड़ो लाचार। भले सेक त लॻई थो पर निभाग नस्ल ते बि हूंदो आ। अम्मा वरी छा? मास्टर वॾा बाबा वहाँ किताब पढ़िया आहिनि पर असां माण्हू राज पढ़िया आहिनि। सो या साख जी ॻाल्हि ऐं पंहिंजे माल मिल्कियत हथ खणण वारी ॻाल्हि तव्हांखे सम्झ में कान ईंदी।